नहीं बचा सकते ना, दूसर जगह कइसे, मैं दूसर जगह भर्ती कर लेते, कइसनो करके मोर बेटा ल बचा ले। इहाँ जियत आदमी माया कर दिस बेटा, मोर एक झन बेटा, मैं काकर सहारा म रहिहौं जोड़ी हो। मोर आगू ना पाछू मोर एक झन बेटा रहिस दादा। एक तो मैं गरीब आदमी, मैं कइसे करके मोर जिंदगी चली? आज मोर कोई सहारा नहीं है बेटा, मैं का करहूँ बेटा? पेट में उसका पसली में ओकर हो गे रहिस, दर्द हो गे रहिस, पूरा एकदम दर्द बढ़ गे रहिस हे। तो ओला गिर गे ना, बाथरूम से गिर गे तो पसली का होइस नहीं का पता। हम लोग हॉस्पिटल आए तो फिर बताइस इसका पसली टूट गया है, इसका जो अंदर में जो थैला वो भी फट गया है, ऐसे करके बोला दिस हे। यहाँ लाए कितना दिन रहिस वो? कब 2 दिन, 2 दिन। लेकिन ककरो अउ के लापरवाही में जब अपन घर के इंसान चले जाए ना, त आक्रोश होथे। ये ओकर माँ है, मतलब मैं कतका देर तक आप मन कना बात कराहूँ, माइक लग रहा के मोला शरम आत। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में एक चमत्कारिक हॉस्पिटल है। चमत्कारिक कैसे, मैं आप मन बता देत हूँ। यहाँ जो आदमी है जीवित अवस्था में आथे, ओला मृत घोषित कर दे जाथे। जब वो घर पहुंचथे, दोबारा जीवित हो जाथे। ये हॉस्पिटल जो है ना, एकर कोनो बाल बांका नहीं कर सके, काबर कि हमन पहले भी खबर दिखाए रहन, कुछ फर्क नहीं पड़िस। सीएमएचओ, स्वास्थ्य विभाग कोनो रहे, ये जो हॉस्पिटल पाछू में खड़े, जेकर नाम मित्तल हॉस्पिटल है, एकर बर अलग नियम कानून लागू होथे लगथे। काबर कि इहाँ जो कुछ भी होथे ना, इहाँ के बात इहें रथे, एमन बर अलग से लोकतंत्र बने, एमन बर अलग से संविधान बने, काबर कि एमन के ऊपर कार्रवाई के नाम में संगवारी हो, 0.1% कार्रवाई अभी तक देखे हुए नहीं मिलिस हे। आप मन ला हमन आज खबर बताबो, होइस कुछ ऐसा है कि एक झन आदमी रहिस हे, वो अपन आदमी इलाज करवाए बर आए रहिस हे, ओकर पसली में लागे रहिस हे, इहाँ पहुंचिस हे, इलाज करवाइस हे, ओकर घर वाला मन कना पैसा ले गिस हे, पैसा ले के बाद का करिन हे, ओकर आदमी जो रहिस हे, ओला मृत घोषित कर दिस। आदमी ला गाड़ी में बैठाइन हे, गाड़ी में बैठाए के बाद जब आदमी ला घर ले गिन हे, तो आदमी उठ करके अपन ले पानी मांगिस हे, ऐसना कहना है परिजन मन के। तब पूछबो, अब बात के पूरा पोस्टमार्टम करबो कि कैसे जो है यहाँ तक के बात पहुंचिस हे, जो हॉस्पिटल वाला मन है, कौन प्रकार ले जो है व्हाइट कॉलर क्राइम करत हे, कैसे एमन करत हे, बातचीत ला सब जानबो। जो दीदी रही है, ओकर अम्मा है यहाँ। ए दे। करूं बेटा, मोर को नहीं हुई, मोर बेटा है, उही नहीं बचा सकते ना, दूसर जगह कइसे, मैं दूसर जगह भर्ती कर लेते, कइसनो करके मोर बेटा ल बचा ले। इहाँ जियत आदमी माया कर दिस बेटा, मोर एक झन बेटा, मैं काकर सहारा म रहिहौं जोड़ी हो। मोर आगू ना पाछू मोर एक झन बेटा रहिस दादा, मैं का करूं? एक तो मैं गरीब आदमी, मैं कैसे करके मोर जिंदगी चली? आज मोर कोई सहारा नहीं है बेटा, मैं का करूं बेटा? अब तोरे संग लेके जाते राम अवतार, मैं का करूं बेटा? आज मोर आगू एक ठे माँ के दर्द, एक माँ के आंसू है। आदमी के ना मरे में संगवारी दुख होथे, लेकिन ककरो अउ के लापरवाही में जब अपन घर के इंसान चले जाए ना, त आक्रोश होथे। ये ओकर माँ है, मतलब मैं कतका देर तक आप मन कना बात कराहूँ, माइक लग रहा के मोला शरम आत हे। कहाँ ओकर पत्नी रहिस हे, कहाँ है ओकर? ओ पत्नी हो, मतलब दीदी, मैं आप मन ला बतात हूँ कि माइक रख करके मोला बात कराए में अजीब लगत हे, मतलब पूछे ला पड़ी। कैसे हालत म रहिस दीदी वो यहाँ भैया? सीरियस, एकदम सीरियस हे, ते यहाँ लाने रहे सर मन। नाम का है भैया के? राम अवतार रात्रे नाम। का उम्र रहिस ओकर? ओकर 35। मतलब का होय रहिस हे, चोट लगे रहिस हे, का होइस हे? पेट में उसका पसली में ओकर हो गे रहिस हे, दर्द हो गे रहिस, पूरा एकदम दर्द बढ़ गे रहिस हे। तो ओला गिर गे ना, बाथरूम से गिर गे तो पसली का होइस नहीं का पता। हम लोग हॉस्पिटल आए तो फिर बताइस इसका पसली टूट गया है, इसका जो अंदर में जो थैला वो भी फट गया है, ऐसे करके बोला दिस हे। यहाँ लाए हुए कितना दिन रहिस हो? कब 2 दिन, 2 दिन। 2 दिन लाए रहे हो? हाँ, 2 दिन तक रहिस हे यहाँ। तो 2 दिन बातचीत करिस हे, अचानक खत्म होइस, का होइस हे? अचानक के खत्म हो गए, मोला बोल दिस 12 बजे रात में मोला। हाँ, वहाँ से ठीक ठाक लाने ना, अच्छा बात भी करिस हे, मोला यहाँ से ले जाओ, वो कर, ऐसे करके मोला भी बहुत बोलिस, घर ले जा, घर ले, फिर भी ते यहाँ राख, ठीक होके चले जाएंगे, ठीक होबे तो अच्छा रहिबे, घर में लेगबो, ऐसे करके बोले। फिर भी हम लोग इलाज पानी यहाँ कराए। फिर 12 बजे मैं पूछी हूँ, वो बोला तेरा पति है नहीं करके मेरे को बोल दिया, डायरेक्ट बोल दिया तेरा पति नहीं है। अब ले जब गाड़ी में देखो तो आदमी जिंदा रहिस हे। और जब गाड़ी में जब जोरे तो आदमी, मेरा पति पूरा बातचीत कर रहा था, हलचल कर रहा था पूरा। ओकर बाद फिर का होइस, आप मन वापस ले गए हो? वापस भी वहाँ ले गए ना, तो वहाँ भी ठीक रहिस हे, 6 बजे तक पूरा ठीक रहिस हे वहाँ घर में भी। उसके बाद फिर नहीं थी। नहीं थी। नहीं। आप मन यहाँ आए हो तो कितना खर्चा होइस आप मन के? यहाँ तो 80 से ज्यादा लग गए मेरे को। हाँ, 2 दिन में पूरा 80 से ज्यादा लग गया मेरे पैसा, पूरा मेरे पति के पीछे में। एमन कहत हे, हॉस्पिटल पक्ष के दावा है कि आप मन जो है मरीज ला, राम अवतार ला अपन मर्जी ले ले गे हो। हमन मर्जी से नहीं लेगे, खुद अपन मर्जी से बोले, "आपका पति मृत्यु हो गया, आप ले जाओ," ऐसे करके बोले मेरे। अच्छा, अपन घर में आप मन लइका मन है? नहीं है। लइका नहीं है आप मन के? नहीं। अउ एक बात बताओ कि एकर बाद जो अपन घर की स्थिति कैसे हो गया अपन घर में? हमारी स्थिति एकदम तो एकदम अजीब से हम सर, हम लोग एकदम गए टाइप में। हम लोग घर से, हम लोग अलग से किराए में रहते थे टाटीबंध में, सास ससुर से थोड़ा दो दो बात हो गए थे, हम लोग खाली करके हम लोग टाटीबंध में आ गए थे। 7-8 साल हो गए थे हम लोग वहीं थे। अब अचानक उसका तबीयत भी खराब हो गया। फिर मैं अपन सास ससुर, अपन ननद ननद को सबको बुलाया मैं, "तेरे भैया का तबीयत खराब हो गया, सुबह का तुम लोग आ जाओ," ऐसे करके फिर हॉस्पिटल आए थे हम लोग। मैं आप मन ल दिखाए के प्रयास करूं कि ए पार जो ओकर परिजन मन हे, एमन ना अपन आँखी में आक्रोश लेकर के आए हैं, सरकार करा उम्मीद लेकर के आए हैं। अब पूछत हवे कि एमा जो है, एमन के का गलती रहिस हे। एमन कना सिर्फ एक गलती रहिस हे कि एमन भरोसा करके हॉस्पिटल में आइन हे। एमन कना सिर्फ एक गलती रहिस हे कि एमन सोचिन कि यहाँ लाए हन, हमर परिजन मन बाँच जाही। भैया के हाथ में, भैया के हाथ में फाइल, भैया का नाम है तो? मोर नाम है राजू भारले। अच्छा, का लगथस ते भैया के? दोस्त हस का? नहीं, वो लड़का है वो मोर, मतलब मैं हाँ, ओकर जी फूफा जी हरंव। ते फूफा है सर? हाँ। भैया का होइस, मतलब आप बता थोड़ा सा। अब जो भी परेशानी में यहाँ लाए रहेन सर, लाने के बाद में भाई यहाँ हॉस्पिटल में रात में ओकर बाई जब पूछिस डॉक्टर ला, ये 11 नंबर के मरीज किसे सर बोल के, तो बोलते डायरेक्ट वो बता दिस कि खत्म हो गया बोल के। तो भाई हम लोग भी थे वहाँ, तो हम लोग को बताना चाहिए कि आपके साथ कोई अच्छा, हॉस्पिटल वाला मन कहत हे कि आप मन अपन मर्जी ले लेगे हो। नहीं लेगेन सर, हमन अपन मर्जी से। वो मन कहत हे कि हमन नहीं कहत हन कि वो टाइम मर गे रहिस हे। मरे तभी तो हम पूरा गांव में पूरा सगा संबंधी मतलब सब बुला के पूरा इकट्ठा हुए। रात मेहमान आ गए, पूरा धुर धुर का मेहमान लोग पूरा आ गए, गांव वाले आ गए, पूरा रिश्तेदार आ गए। ऐसे ऐसे बताए, इन लोग बताए फोन करके ऐसे हो गया करके। यहीं से निकालिस हे तब बताइस ना भैया फोन लगा के कि वो थोड़ा हाथ पैर हिलात हे, बातचीत करत हे, आँख भी खुल गई, फिर भी तो हमन ला पता चलिस हे। वो आदमी जो है राम अवतार दुनिया में नहीं है। हाँ। एकर पूरा दोष आप मन काला देना चाहो? हाँ, डॉक्टर ला दे। आप मन का मांगे सरकार कना? न्याय मांगबो। आज हमर साथ ऐसी होय, कल दूसरे के साथ ऐसी होही। फिर ये बात एक एक साल के बाद हो तो दब जाही। ओकरा पूछे, दीदी, आप मन का चाहत हो, मतलब सरकार करा का मांग चाहत हो, आप मन बताओ। अन्याय मांगू, मोर पति जब है नहीं तो दूसर भी मरी जाही तो ओला भी ऐसी होही। या अब अन्याय चाहिए, सब बंद हो जाए, सील लगना चाहिए। अच्छा, मैं आप मन दिखाऊं कि जो माँ रहिस हे ओकर, ये जो दू ठी अपराध मैं आप मन बताता हूँ बार बार। पहला अपराध कि आप मन गरीब हो, कि आप मन सिस्टम में भरोसा रखथो कि हमन लोकतांत्रिक देश में रहत हन और हमन अच्छा से काम करथन, वोट देथन, टैक्स पटाथन, सब चीज सही सही हो जाही। नहीं होय। एमन गरीब आदमी है, गरीब आदमी के दिक्कत अलग अलग होथे। ये जो हॉस्पिटल है ना, ये हॉस्पिटल नहीं है कि एटीएम कार्ड की तरह दिखथे पेशेंट मन ला। एमन जो है कोनो रईस घर के होतिन तो बड़े गाड़ी वाड़ी चुरा के आतिन, लेकिन आए का एमन, एमन आए। और जो वहाँ सूते दिखत हे ओकर माँ है, जेकर बेटा जो है अब दुनिया में नहीं है, ओकर माँ है कि एमन कौन कौन जगह ले, कहाँ कहाँ ले आए और बाद घर की स्थिति का होही। भैया, आप मन जब पता चलिस कि वो आदमी जो है राम अवतार वो जिंदा है, तो आप मन ओला हॉस्पिटल लेके नहीं गए दोबारा आप मन? वहाँ घर लेके गए पहले। घर लेके गए फिर? घर लेके गए तो वहाँ से सब जिंदा, सब रिश्तेदार मन पूरे देखिस हे तो मर गए बोल के हमन ला तुमन खबर करे, जैसे डॉक्टर बोलेगा खत्म हो गए बोल। घर में पूरा इंतजाम हो गया, काठी के? पूरा काठी के इंतजाम हो गई सर वहाँ। फिर? फिर क्या करें, फिर आप जैसे भैया मन ला बुलाए वहाँ, बुला के फिर वो मन अपन यह करिस, इसमें आप मन करत वैसे मन करके पूरा देखिस, सही बात है, तो जिंदा है। फिर आगी कौन दिस ओला आगी? हैं? आगी कौन दिस ओला? आगी नहीं जला, दफनाया। दफनाया। हाँ। तो ये हाल है छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के स्वास्थ्य विभाग के, जहां मेर हॉस्पिटल वाला मन मरीज ला मरीज नहीं, एक एटीएम कार्ड की तरह देखते हैं कि कितना खर्चा होही। 80,000 कितना खर्चा होही आप मन के अभी तक में? वही भी लगभग 70-80 हजार तक। इतना मन का खर्चा हो गया, एकर बाद भी जो आदमी है वो जीवित नहीं है, वो आदमी दुनिया से जा चुके है। और एकर जो परिवार वाला मन है वो पूछत हे एमा एमन के का कसूर है, ओमन पूछना चाहत हे कि एमा हमर का गलती है। अब हॉस्पिटल वाला मन एमा ला पेपर वर्क में फंसाए जात हे। अब कहे जात हे कि जो हमन पेपर दे रहे हैं, एमन मर्जी लेगे रही होही। ये आप मन ला, हमन ला पता है कि असलियत का है, असलियत का है। ये हॉस्पिटल जो है ना, ये पूर्ण रूप से एक व्हाइट कॉलर माफिया है, हॉस्पिटल माफिया है। और एकर ऊपर में कोनो कानून, कोनो लोकतंत्र, कोनो संविधान नहीं बैठे। काबर कहतन, काबर हमर खबर दिखाए हैं, पहली भी आदमी मन भुगते हैं, एमन बिल मा बिल नहीं दे, एमन आदमी के मरे के बाद भी पैसा लेते। अच्छा, बात बताबे, जब आदमी खत्म हो गइस, वो पैसा मांगिस हे का? हाँ। कितना पैसा मांगिस हे? 27,000। 27,000 मांगिस हे? खत्म होए के बाद ओकर? हाँ। और नहीं देबो पैसा तो का कहिस? वो नहीं देन बोलिस, बॉडी नहीं देन किहिस। मतलब इतना ये निर्लज, बेशरम, इतना तो हॉस्पिटल है, प्रबंधन है मन के, आदमी के मरे के बाद भी ओकर बॉडी के ऊपर पैसा मांगत है मन। वो आदमी जो जिंदा रहिस हे। आप मन नैतिकता बचे होही त आप मन का करो? अपन वीडियो ला शेयर करो, मन जिम्मेदार हे। अरे खबर के पार्ट बनाओ, ताकि जो एमन संग होत हे, ककरो अउ संग झन मत हो संगवारी हो। आगे इसने खबर में बने रहो सीजी भास्कर के साथ। जोहार।